আধারে ভয় পেও না, আলো আছে আড়ালে, অন্ধকার পালিয়ে যাবে তুমি উঠে দাঁড়ালে। নিজেকে দাঁড়াতে হবে, নিজের সাথে নিজের শক্ত বোঝাপড়া করতে হবে। অন্যের দোষ খোঁজার সময় আমাদের নাই, চিল্লায় বলো ঠিক কিনা? আরে নারী, ভালোবাসা বুঝলা না, মন বুঝলা না, প্রেমিক গুলো আশেপাশেই, প্রেমিকের ভালোবাসা বুঝলাম। खुशनुमा सा दिल है मेरा, बेतहाशा लम्हों का घेरा, दिल दीवार से परेशान कर। कभी कभी ना बंदा बहुत हार जाता है यार अंदर से। बाहर से दिखता है हंसता खेलता इंसान, अंदर से होता है अकेला खाली इंसान। तब ना कभी कभी मन करता है कि हार जाएं और छोड़ दें सब कुछ। उसी वक्त ख्याल आता है कि यार हारने के लिए तो ये सब शुरू नहीं किया था, तो जब तक जीतेंगे